यानि करोति पुरिसो तानि पस्सति। कल्याणकारि कल्याणं पापकारि च पापकं। यादिसं वपते बीजं तादिसं हर। गज्याःगु पुसा पी अज्याःगु अनुसारं फल सइगु व अवस्था दइ। थुकियात झीसं बोट बिरुवा पीगु पुसा धायेगु ला, वा झीसं यानाच्वनीगु पुण्य कर्म, कुशल धर्म, सुकर्म वा अकुशल कर्म, छु गुज्याःगु कथंयागु पुसा झीसं पी, व अनुसारं हे वं हाकाइच्वनी, व फल सइच्वनी, बुँ वइच्वनी। तर अन झीसं पुसा पीगु आलुमा पिना वयेगु, प्वाचा पिना वा चाहिँ वा पिना वयेगु, अले चाहिँ हानं 1.25 लाख मत च्याका, लुँयागु मत च्याका, थीथी कथंयागु कामना यानाः आलुमा पिनाः भ्यन्ता सयेमा, भ्यन्ता सयेमा धकाः व पुकार यात धयागु खःसा, अले स्वयम्भुइ थ्यंके माःम्ह थुखे रत्नपार असं जुयाः मवंसे हुंकन बानेश्वर जुयाः न्ह्यागु हे बांलाःगु गाडी, न्ह्याक्व हे थिकेगु गाडी तप्यंक हुने थ्यनी ला? थ्यनी, चाचाः तुला वःसा हाकनं थ्यने फु का। तर चाचाः ला तुले माल नि। तर तप्यंक वनेगु एयर डिस्टेन्स धकाः धाइ नि। उकिं वनेगु खःसा तप्यंक वनेत ला थनं पश्चिम स्वयाः वने माल। बनेपा वनेत जकं पूर्व स्वयाः वनेगु जुइ का। धायेबलय् थ्व सही सलामत तवरं व स्वभावयात गथे उतु नियाम ऋतुयात झीसं व नियम कथं भाःपिउ दुसा, उकथं बीज नियामयात नं झीसं ख्याल यायेमाःगु अवस्था दु। थुकथं हे कम्म नियाम, कर्मयागु नं थःगु हे विधि विधान दु। कम्मस्स को मे कम्मदायादो कम्मयोनि कम्मबन्धु कम्मपटिसरणो यं कम्मं पटिक्करिष्यामि धकाः झीसं न्यनेकने याना वइच्वनागु दश धम्म सूत्रय् तथागत शास्तां शिष्यपिन्त न्हिथं न्हिथं लुमंका तयेमाःगु, अनिवार्य कथं लुमंका तयेमाःगु कर्म मध्ये छगू कि चेतनाहं भिक्खवे कम्मं वदामि। गुलि नं झीगु चेतनाया व स्तर दु, थुकियात कर्मया छगू पुसा पी थें तुं खः धकाः चाय्का च्वँ, चाय्का च्वँ। छाय्कि कायिक, वाचिक, अले मानसिक, थ्व हे स्वता ज्या ला न्ह्यानाच्वंगु दु नि। न्हाचः 2 घण्टा, 3 घण्टा न्ह्यः थथे फ्यतुनाच्वनापिं ला मखु नि। फुक्कं थःथः गन गन न्ह्याः, थःथःगु अनुकूल कथं खाताय् ग्वार ग्वार तुलाच्वंपिं खइ। तर उबलय् याउँक न्ह्यः वइच्वंबलय् आः थें जाःगु चेतना दु ला झीके? उबलय् नं झीके चेतना दु। उबलय् झीके दुगु कन्सियस मखु, अनकन्सियस नं मखु, सबकन्सियसनेस धकाः धाइ, अर्धचेतन अवस्था। चालाचा न्ह्यसू वः थें जाःगु चाइच्वंगु। तर थ्व इलय् धाःसा झीके पूर्ण चेतना ज्याखँ यानाच्वंगु दु, चेतनशील जुयाः न्ह्यानाच्वनागु दु। तर थ्व चेतना, अर्धचेतना, थ्व नं छगू अज्याःगु ई वइ, थ्व टक्क हे ठप्प हे दी। उखें संकूसां याकलाक प्याकलाक वन, उखें याःसां याकलाक प्याकलाक वन। न्हाचः तिनि ठीक धकाः धाःम्ह लिपा ला मिखा नं झीसं थथे ल्हातिं पति पति याना क्यंसां वं गन खनी धकाः, खनी मखु। उबलय् ला व चेतना शून्य जुइ धुंकी। अले झीसं मन्त धकाः धाये धुंकी। हला। धायेबलय् थ्व कम्म नियाम कथं न्ह्यानाच्वनीबलय् नं चाहे झीपिं व कर्म बल्लाइबलय् गुबलें गुबलें धाइ नि, लः बल्लाःसा लखं त्याकी, मि बल्लाःसा मिं त्याकी। थ्व नियाम धर्म अन्तर्गत धम्म नियाम धकाः नं दु। धम्म नियाम थ्व स्वभावयात धाःगु। गुलिं बुसेंनिसें वःगु, सिसें नं मतनीगु स्वभाव, उलि रिजिड धकाः धाइ नि। धाये धुन कि धाल धाल। सँ छपु नं इकिधिकि याये मखु धइगु अज्याःगु प्रवृत्ति व देवदत्त प्रवृत्तियात झीसं गुबलें गुबलें वाः चाय्केगु थुइकेया निंतिं ओहो। व जातक कथा, अट्ठकथा कंकं वनेबलय् गुबलें गुबलें कनाच्वनाम्हय्सिनं छु थ्व भगवान बुद्धं हे नं व देवदत्तचित खँ न्यंके मफु बा। देवदत्त गुम्हसिनं भगवान बुद्धयात नं थुलि लितुलिल, लितुलिल, छ स्वयाः जि छु कम, जि नं बुद्ध हे जुइ धकाः अझ गुम्हसित भगवान बुद्धं छगू कथं उया प्रति नं छगू सोलिडारिटी धकाः धाइ, छगू सद्भाव तयाः देवदत्तयात नं थन थाय् दु। छुं न छुं कथं छगू आशावादी जुयाः वं नं परिवर्तनयागु, सुधार उद्धार याइ ला धकाः च्वंच्वं आखिर भगवान बुद्धया परम भक्त जुयाच्वंम्ह व बिम्बिसार गुम्ह कि आर्यमार्गी जुइ धुंकी। व आर्यमार्गी जुइ धुंकूम्ह व बिम्बिसारया व काय् गुम्ह कि जुजु जुइ हथाय्‌म्ह, जुजु जुइ हथाय्‌म्ह, चञ्चल चपलम्ह, अले अजामसित हाकनं व देवदत्त चां, छं छु फुइँ याना? छ स्वयाः नं छिमि अबु झन झन ल्याय्‌म्ह खने दु। झन झन ल्याय्‌म्ह खने दु। थौंकन्हय् म्ये नं दु नि। आमा भन्दा छोरी भन्दा आमा तरुणी धाःथें तुं। व म्ये का व। थन नं वास्तवय् देवदत्तं नं थ्व हे म्ये हाला क्यंगु खः वइत। छ स्वयाः नं छिमि अबु झन झन ल्याय्‌म्ह जुल, छं छु राज्य यानाः नइ? अय् धाइबलय् खः थें च्वनी नि। छाय् वइ मन थातय् ला मलाः। मेपिन्सं झी कराइलय् झ्वाँय् यानाः ह्वाये थें तुं ह्वाना हइगु व अवस्थाय् छु जुल? बिचरा व अजातशत्रुं थःत भ्रूण हत्या याःसां ज्यू, गर्भय् वइत तुया याना छ्व धकाः धाय्‌क धाय्‌क नं जन्म ब्यूम्ह व अबु बिम्बिसारप्रति थज्याःगु नक्सां डाहायात ईर्ष्या ब्वलन, आखिर राजबन्दी दय्‌कल नि। राजबन्दी दय्‌काः उइत नापलाक ला थुइक नापलाक गन यात, अबुयात नापलाकेत मांयात जक अनुमति ब्यू। गुम्ह मामं थःगु छेनय् सपलय् दुने तयाः तकं नं नके यंके माल। थःगु म्हय् घ्यः कस्ति इलाः तकं नके यंके माः, अय् बाध्यता वल। तर जुजुं जुजुं व नं पना बिल। गुबलय् इरुथिरु जक जुयाच्वन धयागु खँ तकं नं न्यने मयाः। हाकनं पिहां वइ ला, हाकनं राजद्रोह जुइगु खः ला धकाः व देवदत्तं ला उइत छिन छिनय् आज्ञा ला बी नि। छं स्वयेबलय् खुब न्हूलं फिना थें च्वन। राज्य जितः दत धकाः मतिइ तल। न्हूलंया दुने छुँ दुने च्वंच्वं छं वाः चाल कि मचाः? छुं इलय् नं हाकनं गडबड जुइ फु धासेंलि आः छु याये माल? छु याये माल धाःबलय् व इरुथिरु जुयाच्वंगु संक्रमण याःगु व नं बन्द याये माल। गुबलय् कि बिम्बिसार जुजु यानाः एक तापाकंनिसें वइच्वंम्ह छम्ह सँ खाकीम्ह, लुसि ध्यंकीम्ह वःगु खनीबलय्, ओहो, जिमि काय्‌यागु कर्म, कम्म नियामं उइत आः थन भचा बांलाःथाय् घ्वाना हल। जि ग्वाय् दारि ताःहाकः जुल, सँ ताःहाकः जुल, लुसि ताःहाकः जुल, थ्व ध्यंकेत, सँ खाकेत छ्वयाहल जुइ धकाः अज्याःगु आशा कयाच्वंम्ह व बिम्बिसार। तर अन वःम्हय्‌सिनं, महाराज, जि सँ खाकेत वइम्ह मखु, लुसि ध्यंकेत वइम्ह मखु। जितः ला मालिकं छु धाल व जिं न्यनेमाः। अय्‌जुयाः जुजु अजातशत्रुं जितः आज्ञा ब्यूगु कथं छपिं यक्व हे इरुथिरु जुयाच्वन, संक्रमण यानाच्वन। अय्‌जुयाः व पालित ध्यनाः चि मलत हाः याना ब्यु, चि मलत हाः याना ब्यु धकाः व गुगु आज्ञा ब्यू, व आदेशयात पालना यायेत वइम्ह। तर आर्य मार्गी जुइ धुंकूम्ह बिम्बिसारं लय्‌लय्‌तानाः, ज्यू, जिगु कर्म भोग खः, जिं छु याये माल या का, छं छु याये माल या धकाः तुति चक्कंका बिल। तर आखिर ध्यन, वासः मलम मखु। मलम पत्ति तये माःथाय् चि मलत हाइबलय् गय् जुइ? न्यनेबलय् हे झीगु नुगः काइँया काइँया भिं। धायेबलय् उकथंयागु व परिदृश्यं ल्यू सह यानां सह याये मफुम्ह बिम्बिसार गुगु मरणाशय्य अवस्थाय् थ्यनी। थुखे अजातशत्रुया महारानी जुयाच्वंम्हय्‌सिया अन गुगु चाहिँ प्रसव पीडा जुइ धुंकी, प्रसव वेदनायागु महसुस जुइ धुंकी। लिपा छम्ह राजदूत वयाः महाराज काय् बुल, काय् बुल धाः वःबलय् बल्ल उम्ह अजातशत्रुया झसंग न्ह्यलं चाल। उबलय् वया चाहिँ थज्याःगु मनय् आनन्द, प्रीति, सुखयागु अनुभूति जुइ, धर्म प्रीति उत्पन्न जुइ। उबलय् व ब्याक टु रिटर्न धकाः धाइ नि। व ल्याहां वनाः वं बिचाः यायेत व बाध्य जुइ, ओहो, थौं जि अबु जुयाः काय् बुल धाःबलय् जि थपाय्‌सकं लय्‌ताया। मनय् जितः गज्याःगु नक्सां नस्वाः वःगु स्वां ह्वः थें अज्याःगु प्रीति सुखयागु अनुभूति जुयाच्वन। जि बूबलय् जिमि अबु जुयाच्वंम्ह बिम्बिसारया नुगलय् नं थथे ला स्वां ह्वल जुइ नि। उबलय् वया न्हापायागु प्रतिशोध भावना दु, गुगु ब्वलसा कायेगु भावना दु, गुगु व ईर्ष्यां जलन जुयाच्वंगु दु, व फुक्क मत्थर जुयावन। अले वइ मतिइ वन, का, जिमि अबुयात नं त्वःता ब्यु धायेमाल। त्वःताब्यु धायेमाल धकाः छु मनय् जक वइ, अन मेम्ह राजदूत ध्वदुइ, महाराज बिम्बिसार जुजु मन्त, मन्त धकाः व खबर थ्यनीबलय् बल्ल उम्ह अजातशत्रु गुम्हय्सिया छगू प्रायश्चित याये निंतिं आः वइत मेगु लँपु हे मदु। गय् यानाः वं आः प्रायश्चित याये? थपाय्सकं वइत दुःखयागु पीडा जुइ, तर लिपा वनाः मां जूम्हय्सिके न्यनेकने याइबलय् मामं गुम्ह व अजातशत्रुयात जन्म ब्यूबलय् निसेंगु घटनाक्रम कनी नि। अबलय् तिनि वइत थज्याःगु नक्सां जलन जुल। गुरु ला वं भाःपिउ हे खः नि। तर खःम्ह निर्देशक, खःम्ह सल्लाहकार चूमलाःबलय् आखिर उम्ह अजातशत्रु झ्वाकलय् क्वब्वाः वनेमाःगु अवस्था ला। थ्व कम्म नियामं सुइत गनं गन थ्यंकी थ्व नं सर्वज्ञ बुद्ध धकाः फुक्कं स्यूम्ह थूम्ह छु जुइ धकाः धइगु व त्रिकालदर्शी धकाः झीसं धाइ नि। यद्यपि उकथं त्रिकालदर्शी जुयाच्वंसां नं वसपोलयात नं थीथी कथंयागु, चाहे व देवदत्तचां दुःख ब्यूगु प्रसंग जू, चाहे व चिन्तामानविकयागु घटनाक्रम जू, चाहे मेमेगु कथंयागु घटनाक्रमत दु, आखिर भोगे यायेमाःगुलिं ला वसपोलं नं भोगे मयासें मगाः। विपाकं मुक्त जुइत ला वसपोलयात नं अलग थाय् मदु। गथे कि स्वयं तथागत शास्ताया स्यल्लाःपिं शिष्यपिं मध्ये ऋद्धि एतदग्ग प्राप्तम्ह भन्ते मौद्गल्यायन, गुम्ह कि ब्वया नं जुइ फु, अज्याःगु कथंयागु सिद्ध। आः उलि सिद्धम्ह वसपोल ऋद्धि एतदग्ग प्राप्तम्ह मौद्गल्यायन भन्ते परिनिर्वाण लु, लास्टय् वसपोल मदय् तय्काःगु लु व दृश्ययात झीसं बिचाः यायेबलय् मौद्गल्यायन भन्ते अन्तय् मरणाशय्या व अवस्थायात झीसं स्वल धयागु खःसा खुँ दाखुँतय्सं दाये फक्व दाय्काः अझ व थःगु म्हय् च्वंगु व झीसा क्वँय् नचुक चुं चुं दंकेमाःगु व अवस्था। तर पालि साहित्यं छु क्यन? मौद्गल्यायन भन्ते ऋद्धि एतदग्ग प्राप्तम्ह खःसां नं छगू अज्याःगु व ई गुबलय् थः हे मां अबुपिन्त चिनाः कसाः यानाः दाये फक्व दाःगु उकियागु लिच्वः कथं आखिर वसपोलं भोगे यायेमाःगु व परिनिर्वाणया न्ह्यः जूसां नं भोगे यायेत वसपोल बाध्य जुल धकाः कनातल। थ्व धम्म नियामं, कम्म नियामं वास्तवय् झीत थुकथं हे कनाच्वंगु दइ, तर थुकिं नं झीपिं सुं सुं हे मुक्त जुइ फुगु अवस्था धाःसा मदु। धायेबलय् थ्व गुगु नियाम धर्म, अले मेगु दु थन चित्त नियाम। झीगु चित्त आः मन का गुखे स्वइच्वन। मिखां ला झीत स्वइच्वन, मनं गुखे स्वइच्वन, सुनां धायेगु? मन उखे स्वः ला, थुखे स्वः ला, गुखे स्वः? मनया ख्वाः दु ला, मिखा दु ला, न्हाय्पं दु ला? तर मनायतन, थ्व नं छगू आयतन खः, थ्व नं छगू वर्ग कथं व न्ह्यानाच्वंगु दइ, तर थ्व मन धाःसा चुलुक्क चुलुक्क गन न्ह्याः अन छेपारों रंग ह्यू थें तुं झीपिं नं हिला वनाच्वनी। छेपारों रंग हिलेगु ला थ्व रंग, व रंग, व रंग धकाः धाये फु झीसं। तर थ्व मनं हिलेगु रंग धाःसा थ्व रंग, व रंग, थ्व रंग धकाः उकथं परिभाषित याये फुगु अवस्था मदु। अय्‌जुयाः थन गुगु चित्त नियाम धकाः दु, चेतनाया व स्तर दु। आः थौंकन्हय् झी दां दुसां, नां दुसां, इज्जत दुसां, प्रतिष्ठा दुसां, न्ह्याक्व हे झीपिं ज्यूपिं, सःपिं, न्ह्याक्व हे धाःसां उमेर वंलिसे सुइत छु जुइ सुनां धायेगु? सुनानं धाये फुगु अवस्था मदु। व थें तुं झी आः थौंकन्हय् ल्वःल्वः मन, ल्वःल्वः मन धकाः धाइ। गुलिस्यां पुलांगु धाःसा गपाय्सकं लुमं, थपाय्सकं लुमं धयां मब्याः। तर आः छु जुयाच्वन? आःया आः हे फुक्कं ल्वःल्वः, ल्वःल्वः मन वन। हला। वास्तवय् झीगु थुगु स्नायु, थुगु न्युरोप्लास्टिसिटी धकाः धाइ, थ्व नं तन्के जुइ थें तुं का, इलास्टिसिटी थें तुं। व तन्के जुइबलय् भचा अप्वः तन्के जुल कि चनं बुइ। गुबलें गुबलें व तन्के नं जुयाच्वनेमाः। मखु ला धयागु खःसा व रक्त सञ्चार नं जुइ मखु, व स्नायुलिं ज्याखँ याइ मखु। झीपिं नं छथाय् जक फ्यतुना च्वंसा छग्वारा चिनावनी। अय्‌जुयाः इरुथिरु नं जुइमाल, जुरुक्क दने नं माल। खः फुक्कं सुविधा दु धकाः चां न्हि फुक्कं न्ह्याबलें छथाय् जक च्वंसा छग्वारा जुइनावनी, चले जुइ मखु। नसां ज्या बांलाक याइ मखु। अय्‌जुयाः थुकथंयागु नसां बांलाक ज्या मयाइ थें तुं झीगु दिमागय् नं आः थौंकन्हय् छु जुयाः खः मस्यू। अल्जाइमर धकाः धइगु व ल्वय् थज्याःगु नक्सां थ्व सक्रिय जुजुं जुजुं वइच्वन। तर थ्व चित्त नियाम धर्म कथं, धम्म नियाम कथं, उतु नियाम कथं, कम्म नियाम कथं थुकथं थुकथं झीसं बांलाक विचार विमर्श याना वने फत धइगु खःसा थ्व धकाः धइगु नं वल वन, जुयाच्वनी नि धकाः झीपिं न्ह्यवः न्ह्यवः हे सजग व सतर्कतापूर्वक न्ह्याये फत धकाः धइगु खःसा, अले गुगु थ्व तीर्थायतन सूत्र धकाः अंगुत्तर निकायलय् दु, सुख जुल हं, दुःख जुल हं। गुलिगुलिस्यां सुख जूसा छं न्हापा पिना वःगु उके जक छं प्राप्त यानाच्वंगु का धकाः धाइ। गुलिस्यां दुःख जूसा छं न्हापा थ्व पिना वःगु, न्हापा छुं हे याना मवः, अय्‌जुयाः खालि दुःख हे जक जुयाच्वन धाल। तर सुख सुख जुयाच्वंपिं नं हाकनं दुःखया झ्वाकलय् क्वब्वाः वंपिं नं खं नि, मखं ला? गज्याःगज्याःपिं लिपा चाहिँ नि आः थौंकन्हय्‌गु सरकारया नीति नियम अनुसारं फसय् जुयाः भागन्तार जुइक न ख्वाः खने दु, न मनू खने दु, लिपा ला झीसं सीका मला मदये धुंकल धकाः अथे अथे जुइका जुइमाःगु अवस्था मदु ला। अय्‌जुयाः फुक्कं पूर्वकर्मयात जक दोष बियाः नं मज्यू। अय्‌जुयाः थ्व विशेषं झीसं चाय्‌के माःगु थ्व नियाम धर्म कथं, कम्म नियाम, चित्त नियाम, थ्व बडो महत्त्वपूर्ण कथं न्ह्यानाच्वनी। गुकिं कि वर्तमान जीवनय् झीपिं अझ सजग व सतर्कतापूर्वक गु झीसं इन this very life धकाः धाइ, नितान्त थ्व आः म्वानाच्वनागु थ्व इलय् झीपिं गुलि सजग जुइ फु, गुलि सतर्क जुइ फु, गुलि झीसं यायेमाःगु जिम्मेवारी व कर्तव्ययात निर्वाह याना वने फु व अवस्था दु। अन उकियागु लिच्वः आः तुरुन्त आः तुरुन्त हे मखुसां थुकियात इन्टरलिङ्क धकाः धाइ। व स्वातु स्वाना वनाः गन नं गन झीत उकिं सुख फलदायी बी फु व अवस्था नं दइ। कि यानि करोति पुरिसो तानि पस्सति। वास्तवय् छुगु कथं झीपिं न्ह्याः, व न्ह्याःगु अनुसारं उकियागु लिच्वः वइ। गथे आः थौंकन्हय् झीसं स्वेटर फिनाच्वना, क्वाक्क च्वनाच्वन धयागु खःसा, थ्व उतु नियाम अनुसारं, ऋतु परिवर्तन जुयावंगु अनुसारं उकियागु प्रभावं झीत थुकिपाखे न्ह्याकलसा, कन्हय् वनाः झीपिं तसकं तांन्वःबलय् थ्व स्वरूपय् दइ मखु। थुकथंयागु थ्व नियाम धर्मत दु, चाहे व बीज नियाम धा, कम्म नियाम धकाः धा, धम्म नियाम धकाः धा, चित्त नियाम धकाः धा, थ्व नं छगू लःबावं थें सलल्ल न्ह्यानाच्वनी। तर व नाइल नदी धकाः धइगु दु। अब गपाय् हाकः जुइ, गपाय् रं जुइ, फेसबुकय् स्वयादिसँ। तर न्ह्यापाय् हाकः जुइमा, व खुसियागु लः नं गुबलें घटे जुइ, गुबलें बढे जुइ। गुबलें गुबलें खुसि बाः वनाच्वंगु थःगु लँ स्वयाः नं वं मेगु लँ कयाः नं व जू वने फु। मेगु लँ काइ, व खुसिं तुं काइ मेगु खँ। आः गुबलें गुबलें ला जग्गा उखे थुखे मिले याइपिन्सं ला खुसियात गन गन थ्यंका ब्यू, अज्याःगु नं ला खनाच्वनागु दु नि, मदु ला? सहर सहरय् दुहां वनीगु कारण अथे नं मखु नि। अय्‌जुयाः खोला पनि 10 वर्षमा फर्किन्छ धाइ नि झी। धायेबलय् झीगु थ्व जीवनया स्वरूप, समग्र जीवनयात स्वयेबलय् नं थुकथं थ्व नियाम धर्म तसकं तसकं झीत प्रभावित यानाच्वंगु अवस्था दु। आः थ्व कर्मपाखे झीपिं न्ह्याथे दयागु खःसा अन थीथी कथंयागु आः थ्व कर्म, होला। गरु कर्म धकाः धाइ, आसन्न कर्म धकाः धाइ, आच्छिन्न कर्म धकाः धाइ। उलि जक मखु, थन कटुता कर्म धकाः दु। आः थुखेपाखे व्याख्या यानाच्वना, थुखेयात अझ ताःहाकः याना वनेगु जक खः। तर मुख्य खँ जिं धायेत्यनागु छु लय् धयागु अवस्था, प्रत्येक ज्याखँ खालि प्रार्थना जक पूरा जुइ मखु नि, कामना जक पूरा जुइ मखु नि। आः थ्व इलय् का चिकु मजुइमा धकाः प्रार्थना यानाः पूरा जुइ ला? बरु वा वइ सिजनय् थौं नं वा मवयेमा धकाः धाल ला व ज्यू का थौंकन्हय्। व कामना यानाः जुइ मखु। थौंकन्हय् गथे झीसं अन झीत जक इन्जेक्सन बियु खः ला? अन स्याउइत इन्जेक्सन बी ज्यू थौंकन्हय्, मखु ला? छुके छुके इन्जेक्सन बी छलपोलसं खनी नि, मखु ला? अले व थपिं नं थपाय् थपाय् धकं जुया वइ, मखु ला? अले चिचिधिकः तःधि जुइ थें तुं व आकाशय् नं इन्जेक्सन हानाः वल का। उखुन्हु दिल्लीं नं प्रयोग याःगु ला खः, तर उलि अन सफल मजू धइगु समाचार वल। थुलि एरिया तक थ्वं थुलि घण्टा तक वा मवय्केगु धया वर्ल्ड ओलम्पिक जूबलय् चाइनां ला सफल हे यात। आः उकथंसम्म जुइ फु, तर अन प्रार्थना यानाः, हला, न्ह्याबलें वा त चिकुला ह्यू हे मरयेमा धाल धाःसा जुइ ला? व जुइ मखु। तान्वः ह्यू हे मरयेमा धाल धाःसा व जुइ ला? जुइ मखु। थ्व ला प्रकृतिया नियम अनुसारं छु जुइमाःगु खः, व जुया वनाच्वंगु अवस्था दइ। गबलें गबलें आः थःगु प्रभावं झीसं वइम्हय्सित पनाबियु, न्ह्याबलें पने फइ मखु। मवनीम्हय्सित वने छ्वइबियु, व नं न्ह्याबलें जुइ फइ मखु। छगू सर्टेन पिरियड धकाः धाइ नि, तत्काल छुं न छुं प्रभावं व याये फु व अवस्था मेगु। तर आखिर न्हाचः धइथें तुं थ्व नियाम धर्म सुइत नं मत्वःतू, बुद्धयात नं मत्वःतू, अले झीत गन त्वःती। अय्‌जुयाः थुकथं थ्व नियाम धर्मयात झीसं बांलाक वाःचाय्‌काः न्ह्यःने च्वने फु व अवस्था दत धकाः धइगु खःसा, अले गुगु मनूतय् सुख सियु धकाः धाइ, दुःख मयः धकाः धाइ। दुःख मयः न्ह्यानं सुख खुरु खुरु वइ मखु। अले सुख यः यः धकाः न्ह्यानं दुःख खुरु खुरु झीथाय् वइगु व अवस्था मरु। धायेबलय् झीसं वाःचाय्‌के माःगु व अवस्था धकाः धइगु सुख दुःख थथे का। थथे, न पनाः सुख मेथाय् वनेगु खः, न गनाः थन मवइगु खः, हला, चाइच्वनी मखु, थ्वयाच्वनी मखु, हला, जीवन धकाः धइगु थुकथं न्ह्याइगु खःसा, अय्‌जुयाः व सुख भगवान बुद्धं गुगु अंगुत्तर निकायलय् आज्ञा जुया बिज्याकथंगु गुगु व सुख दु, हला, अनन्य सूत्रय् आज्ञा जुया बिज्याकथं झीसं धायेगु खःसा, अस्ति सुख। अस्ति सुख। अस्ति सुख जक सुख मखु, भोग सुख नं सुख खः, अरीन सुख नं सुख खः, अले निरवद्य व नं सुख खः। आः अस्ति सुख धाःगु छु लय् धइगु अवस्था दु, दु धकाः धयाच्वने खन कि व नं सुख। छुं नं चिज सुनानं माल धकाः धाःबलय् मरु मरु धायेबलय् छु जुइ? अय्‌जुयाः देहीति, छु धाइ, देहीति वचनं काष्ठं नास्तीति वचनं तथा धकाः धाइ का संस्कृतय्। हला। अय्‌जु जितः छुं ब्यु ले धकाः धायेगु फ्वं जुइगु नं बांमलाः। सुनानं फ्वनीबलय् बी मखु, बी ला मबी ला, द्युम्ह कि नद्युम्ह यानाच्वनेगु, हला, मरु धायेगु व नं बांमलाः, थ्व नितां बांमलाः। आः थुके गय् यानाः ब्यालेन्स यायेगु ले? हला, सीके माल का, व्यवहार याइपिन्सं थुइके माल का। बी थें च्वंसा जक धाये माल का, बी भिं धकाः। बी हे मखु खःसा, जक फ्वनाः व छ्वः हे मब्यू धकाः मनय् सुख ताय्‌काः दइमा। अय्‌जुयाः थन तयातःगु छु अस्ति सुख। छुं नं चिज झीके दु, माःगु चिज दय्‌काच्वनेगु धाःगु का नि। तर माःगु स्वयाः अप्वः दत कि छु जुइ? वसः ला मरु मरु, हला। अले आलमारी जाय्‌क जाय्‌क पुन्यु हे मखुपति वसः जक मुंका तयेबलय् सुख ला कि दुःख? अझ झी नेवाःतय् कल्चर, हला। ए, सीबलय् नं छ्वासय् वयात मानि धकाः ल्यंका तयेमाः वसः ला दु, मरु ला? का खः ला कि मखु धयादिसँ नि। छ्वासय् वयातसां मानि व, हला। तर उके नं सुख जुइ ला कि दुःख जुइ? हला। व सुखया अनुभव जुइ ला कि? तर दयेमाः, माःगु दयेमाल का, माःगु दय्‌काः मजिल। आः झी दइ, कःसि कःसि स्वःवनेमाः का, धौ ब्यगः दइ का। हला। छेँय् छेँय् स्वःवनेमाः का, लाकां प्वाँय् प्वाँय् दय्‌क न्ह्याइ हे मखु, लाकां गुलि दु गुलि दु, गबलें गबलें भोजन मेला खनी नि जिमिसं नं। माःगु ला थ्व तयातःगु थें च्वनी धायेगु ला खँ जुइ हे मखु। न्ह्याःसां नं ज्यू हो। हला। तर माःगु स्वयाः नं अप्वःयात व सुख धाःगु मखु थन। तर मालीबलय् मालीगु कथं छ्यलाबुला यायेत चिजवस्तु दत धइगु खःसा व नं सुख। अले मेगु सुख धकाः धइगु थन भोग सुख हो। दजक दयां मज्यू, भोग याये मखन कि व नं दुःख। लुँ त्याः त्याः दुःख, किलो का किलो दुःख। लुँ तीबलय् थन फ्वं फ्वं वल, अन अन एलर्जी जुल धाय्‌का च्वनेमाल कि ज्यू ला? का स्वयादिसँ नि। भोग नं यायेगुपति दयेमाल। फुक्कस्यां दयेवं तुं भोग याये खनी मखु नि। गुलिस्यां भोग यायेगु इच्छा दइ, सामान दइ मखु। गुलिस्यां सामान दइ, भोग याये खनी मखु, का स्वयादिसँ। तर भगवान बुद्धं चाहिँ भोग याये खन धइगु खःसा, अले तिनि अन सुख खःसा, लिसे लिसें तुं मेगु सुख धकाः धइगु ऋण मुक्त जुइगु नं सुख हो। हला। ऋण, अले अऋण जुयाच्वनेगु व नं सुख। उकिं झीत याउँका च्वनेगु खःसा मेगु सुख धकाः धइगु निरवद्य। अय् धइगु निर्दोषपूर्वक जीवन हनाच्वनेगु थ्व नं सुख। आः थुकियागु अझ नं व्याख्या याःसा व्याख्या ला याये ज्यू। हानं व गुगु थ्व सिजन, यानि कि ऋतुयात कयाः थौं झीसं नियाम धर्मयागु विषयत कयाः गुगु न्यना, आखिर थ्व प्रत्येक नियाम, थ्व वास्तवय् कम्म नियाम, चित्त नियाम, हला, अथें तुं बीज नियाम, धम्म नियाम, उतु यानि कि ऋतु नियाम बारे झीसं गुगु न्यना, थुकी आः झी थःथःगु हे बाखं थौंया गुगु परिस्थितियात नं झीसं थुकी आंकलन यानाः थुकियात चाहिँ नि ज्वजलकाः मिलय् यानाः नं झीसं छुं खँ न्यना, अन्ततो गत्वा झीसं चाय्के माःगु धकाः धइगु, आखिर विधिया विधान धकाः धइगु, वावः फय्वः धकाः धइगु, सुख दुःख धकाः धइगु, अष्टलोक धर्म अन्तर्गत झीपिं न्ह्यानाच्वनापिं खः। अन झीपिं स्वयं थःत थःम्हं ब्यालेन्स यानाः नं न्ह्याये सःपिं जुइमाः। अथे जुल धकाः धइगु खःसा खालि कामना जक यायेगु कथं मखु। सुनानं झीत छौं न्हाय्पं क्वखं यंकल न्हि जक धइबिल धइगु खःसा हुतुतुतुतु जक ब्वाँय् वना जुइपिं जुइ मखु। उबलय् छकः धात्थें धाःगु खः ला कि मखु धकाः ठ्याक्क छकः क्षमा यानाः स्वल। हे, थ्वं ला वाहियात खँ ल्हाःगु का धकाः अले तिनि झीसं चाय्के फुगु अवस्था दइ का। अय्‌जुयाः व चाय्के मफुगु कारणं यानाः भिंगु थासय् दयाः नं, भोग सम्पत्ति दयाः नं उकियात सदुपयोग याये मफुम्ह बिम्बिसार महाराजया काय् अजातशत्रुयागु हबिगत छु जुल? गज्याःगु कथं वं कम्म नियामयात, धम्म नियामयात, चित्त नियामयात वं बांलाक कःघाये मफुबलय् छु जुल व? गन थ्यन व? धायेबलय् थुकथंगु व रिफ्लेक्सन, परावर्तन झीगु जीवनय् नं उखें थुखें गन नं वइच्वनीगु दु। अन दकलय् सकलय् झीत मदय्कं मगाःगु व चाय्काः झीपिं न्ह्यायेत मदय्कं मगाःगु धकाः धइगु स्मृति प्रस्थान हे खः। गुकियात तथागतं उगु इलय् भासं स्मृति प्रस्थान सतिपट्ठान सूत्रया रूपय् काये कायानुपस्सी, वेदनासु वेदनानुपस्सी, चित्ते चित्तानुपस्सी, धम्मेसु धम्मानुपस्सिया रूपय् वसपोलं कना बिज्यात। थौं वेस्टर्न वर्ल्ड, पश्चिमी देशं थुकियात अझ अःपुगु खँग्वलं माइन्डफुलनेस धइबिल। पाः उलि जक खः। धायेबलय् झीपिं सतत जागरुक जुयाः न्ह्याये फत धइगु खःसा चिकुला वा, तापाला वा, सुख जु, दुःख जु, अन थःत थःम्हं झीसं उचित मूल्यांकन यानाः न्ह्याये फुपिं जुइ। छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें थःथःगु जीवनयागु सार्थकतायात ध्वदुकेया निंतिं जीवनया उचित मूल्यांकन यासें मूल्यांकन जक मखु, पुनर्मूल्यांकन, रिभ्यू यानाः न्ह्याःवने फत धइगु खःसा झीपिं नं आर्य मार्गी जुयाः न्ह्याये फइ। झीपिं नं आर्य पौद्गलिक कथं न्ह्याये फुपिं जुइ। थ्व हे लँपुइ झी सकलें सकलें न्ह्याःवने फुपिं जुइ फयेमा धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।